नगर पार्कर जी नगरी का प्यारे दोस्त मोहम्मद हनीफ खोसो जी चूंड है एक बेहतरीन नज़म। असांजे जीवन उमास रण में जॾहिं भी जलंदे दियो ॾिसो को, ॾखण हवाऊं वञी पिरीअ खे त हीअं चइजो। असांजे हीअड़े अञा हुरन थियूं अव्हां जूं बातियूं, उमास रातियूं अव्हां जे भाकुर संदिया ॻोल्हा असां जूं बाहूं अञा बातियूं। किथे बि जाना करार दिल आ, कॾहिं न पातो असांजो मना राह रमतो, असां न ॼातो। रुगी रहियूं हिन अव्हां पचारूं, अतो ई कोन्हे पतो ई कोन्हे किथे विसारे वजूद सारूं, असां रुगाहूं असां पुगाहूं। अझाग पंथ में सदाई सिर ते रहियो आहे तो लाइ ही जोगी जीअड़ो, मतां तो सम्झी अखियुनि असांजे कॾहिं को आहे उझो ओसीअड़ो।